अभी हमन मस्त शुभम के मार्ट ले बाहर आ गेन और जितना भी सामान लेना रिहिस तेन ला ले लेन, ज्यादा कुछ नहीं लेन, थोड़े से बस ले हन। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी मैं मस्त तैयार हो गए हूँ एक नंबर। और अभी मैं जात हूँ मस्त सुबेरे सुबेरे वीडियो अपलोड करे बर, काबर कि यहाँ रूम में नेट बिल्कुल नहीं चले, ओकरे सेती फतेह मैदान जा रहे, तो वहाँ जात हूँ मस्त वीडियो अपलोड करे बर। तो संगवारी हो, अभी मैं मस्त फतेह मैदान आ गए हूँ एक नंबर। और मोर वीडियो तको मस्त अपलोड हो गए मस्त। और ये देखो, आही चंदन गोलू, यही में रहिस हे, तो एहू ल फोन करके बुला ले मस्त, दोनों झन बैठे रहे ना, ओकर बाद वीडियो मस्त अपलोड करे हूँ मैं। हाँ, अभी वो बैठ के फोन चलातिस अपन, तो दोनों झन के काम मस्त हो गए। अब चलो मस्त चलबो घर नहीं, यही जाबो कहाँ, शुभम के मार्ट जाबो। कुछ कुछ सामान लेना है, काबर कि अतका दिन से गे रहे हूँ तो कुछ कुछ सामान पूरा खाली हो गइस, तो लेच नहीं रहे संगवारी हो। ओकर सेती अभी फटाफट से जाबो शुभम के मार्ट, और वहाँ से सामान लेके आबो मस्त। तो संगवारी हो, अभी हमन मस्त दोनों झन निकल गए हन शुभम के मार्ट बर। एदे चंदन के रूम आए रहे झोला धरे, झोला लाए बर मतलब एदे। अउ अभी तो हमन यूनिवर्सिटी के बाजू से जात हन, देखो पूरा गली गली है यहाँ, यहाँ गली च गली रहिथे, बता रहे हूँ पहली के गली च गली, पेड़ पौधा के नामो निशान नहीं है। अउ ये हरे हमर यूनिवर्सिटी के सेकंड गेट, मतलब ये बंद रहिथे हमेशा, कभी नहीं खुले। तो संगवारी हो, अभी हमन मस्त शुभम के मार्ट पहुँच गए हन एक नंबर। ये देखो पूरा मार्ट है एक नंबर, अउ खुले है, सीधा हमर एंट्री होही, बोनी हमी मन करवाबो मतलब। तो चलो मस्त फटाफट से चलथन अंदर और लेथन सामान मन ला पूरा, जितना भी लेना है तेन ला। एती का का लेना है? ऊपर जाबो का, जूता में कुछ आया है? देखबो ना, बर्बन। अभी हमन मस्त शुभम के मार्ट ले बाहर आ गेन और जितना भी सामान लेना रिहिस तेन ला ले लेन, ज्यादा कुछ नहीं लेन, थोड़े से बस ले हन, जितना जरूरत रिहिस उतनी ले हन। अब एदे किटकैट लइका खवात हे मोला, कैसे गोलू? आओ, खाऊंगा। तो चलो अब चलथन मस्त वापिस रूम फटाफट से, काबर कि अउ बड़कन तैयारी करे, लेकिन नहा धोए कुछ नहीं है अभी, काबर कि अभी कॉलेज जाना है ना, ओकर सेती हरे। तो चलो मस्त फटाफट से। तो संगवारी हो, अभी मैं मस्त शुभम के मार्ट ले आ गया हूँ घर, दोस्त तको चल दिस अपन घर मस्त। तो चलो पहले मस्त फटाफट से नहा धो के तैयार हो लेथों, ओकर बाद बनाहूँ मस्त खाना, ओकर बाद सीधा जाहूँ कॉलेज, काबर कि तब तक एकदम टाइम हो जी। और ये का करा दिखा संगवारी हो, ये ज़्यादा कुछ नहीं, यप्पी दू ठन, कभी कभी नाश्ता में भूख लगथे ओकर सेती, और ये तेल लेके आ हूँ, और ये है दाल, काबर कि कभी कभी सब्जी नहीं रहे तो दाल तको बना लेथे ओकर सेती, बस ज़्यादा कर नहीं ला हूँ, थोड़े से बस ला हूँ। तो संगवारी हो, मैं मस्त नहा धो के एक नंबर तैयार हो गया हूँ, बने लगत नहीं एक नंबर मस्त। और देखो मोर बैग तको मस्त तैयार है, तो चलो बैग लेके फटाफट से निकलथन कॉलेज बर। संगवारी हो, अभी मस्त तुरंत कॉलेज ले आत हूँ और अभी मात्र एक ठो क्लास रहिस हे, और आज एग्जाम रहिस, तो एग्जाम लगभग ठीक ठाक गिस हे, उतना अच्छा भी नहीं गिस हे, उतना बुरा भी नहीं गिस। तो एग्जाम तो चलो बाद के बात है। तो संगवारी हो, अब बना लगही मोला फटाफट से खाना, काबर कि सुबह फटाफट तैयार हूँ, 11:30 बजे क्लास रहिस, मोला पता नहीं रहिस, मैं 12 बजे की आराम से करत रहे हूँ, ओकर सेती फटाफट से मैगी ला रहे हूँ, वही बना के खा रहे हूँ, मस्त एक नंबर मजा आ गए। तो चलो अब मस्त बना लेथन फटाफट से खाना ला, का बनाहूँ देखे लगही, देखो ना इतने कन सब्जी। तो संगवारी हो, अभी मैं मस्त खाना बना के फटाफट चालू कर दे हूँ, और अभी मैं बनात हूँ मस्त भिंडी आलू, और हे ए पर दाल, अउ हे काट के रखे हूँ, एदे मोर भात तको चुर गे। तो चलो सब्जी ल तको चुरन देथन मस्त, दाल तको चुर गे, ओकर बाद खाबो मस्त दबा के खाना ला। अभी मोर साग तको एक नंबर मस्त चुर गे संगवारी हो, एदे पूरा। अभी मैं बनात हूँ मस्त, एदे दाल एकदम बन गे हे मस्त, तो एला फ्राई करत हूँ एदे मस्त, काबर कि सादा में मजा नहीं है ना, फ्राई करे में ज़्यादा मजा आथे। तो एदे मेथी काट के रखे हूँ, इही फ्राई करहूँ मस्त। तो संगवारी हो, मोर दाल फ्राई तको एक नंबर मस्त हो गे। अब ये देखो, मैं पूरा खाना निकाल रहे हूँ मस्त, दाल है, भात है और सब्जी है, मस्त एक नंबर। तो चलो खा लेथन मस्त खाना ला। तो संगवारी हो, मोर खाना पीना एक नंबर मस्त हो गे रहिस हे। ओकर बाद मैं तुरंत फटाफट से तैयार व्यार हूँ, फिर कॉलेज के ऊपर से ज़्यादा कुछ नहीं कर पा रहे हूँ। ये देखो, प्लेट व्लेट तको नहीं धोआ है, इसने पड़े, एक गंजी तको पड़ी, हो तो पड़े, बर्तन वर्तन कुछ नहीं हो जाए संगवारी हो, काबर कि तुरंत कॉलेज जाए पड़िस ना, खाना बनाई तको लेट हो गे रहिस हे, 1:30-2 बजे मैं क्लास ले आए हूँ, तो कहाँ ले बना पाते। ओकरे सेती फिर क्लास गे हूँ, मस्त क्लास पूरा कंप्लीट करे हूँ। और अभी आया हूँ मैं वापिस कॉलेज ले घर 7 बजे ले, मतलब 6 बजे छुट्टी हो गइस, ओकर बाद गे रहेंव दोस्त के रूम, वहाँ ले आहूँ और मोर संग आहे मोर दोस्त तको आहे, मैं अकेला नहीं आहूँ। ये दे मोर दोस्त नवीन भैया। Hello guys. और ये अभी बजात हे तबला, काबर कि हमर अभी इंटरनल होने वाला है, मतलब इंटरनल हो के एक्सटर्नल होने वाला है, मतलब एग्जाम होने वाला है। ओकरे सेती आज मोर दोस्त और मैं दोनों झन इहें रहबो और प्रैक्टिस करबो, ऐसे सोचे हैं, लेकिन का होही नहीं पता, देखबो। तो चलो सबसे पहले बना लेथन अभी खाना ल तको, काबर कि सब्जी और दाल तो है, सिर्फ खाना बनाना है, ओकर बाद फर्स्ट मस्त दबा के खा लेबो। तो संगवारी हो, मोर मस्त खाना पीना एक नंबर गरम हो गए। तो एदे भात ल तभी बना हूँ, अब एदे कुकर में दाल रहिस, सब सब्जी रहिस, गरम करे हूँ। तो एदे मस्त दाल भात और साग वही सुबेरे के जे रहिस तेन। दोस्त ला कैसे लगत जी मोर रूम में? एक नंबर। मस्त, चलो पोसा गे, एक नंबर लगत हे ता। तो चलो संगवारी हो, मस्त खा लेथन फटाफट से खाना ला। साग ह बने बने हे नहीं? एक नंबर, एक नंबर। सही, सही। संगवारी हो, मैं कल रात के मस्त फटाफट से खाना खाए हूँ, ओकर बाद सीधा मैं बिस्तर में लेटे हूँ और ये दे भाई ह मस्त प्रैक्टिस करत रहिस हे। 10 मिनट मतलब ऐसने प्रैक्टिस करत रहिस हे, मैं बोले 10 मिनट ऐसने लेटे हूँ भाई, ओकर बाद करबो कहिके। और फ्लैट तहन मैं सीधा सूत गया, तहन इहू नहीं उठाइस मोला। ओकर बाद फिर ना महू ह नहीं जाग पाया। मैं रात के 1 बजे जाग के देखता हूँ, अरे 1 बज गे भाई, तहन इहू सूत गे रहिस हे। 11 बजे तो प्रैक्टिस करे में कहाथे, अब नहीं पता करिस कि नहीं तेन ला। और देखो रात भर हमन पूरा सूत गे रहेन खतरनाक वाले, मतलब रात के तो सूतथे ते, ऐसे बात नहीं है, लेकिन हमन सूत गे रहेन काबर कि हमन प्रैक्टिस करना रहिस ते हमन नहीं कर पाएन, तेन ला बोलत हूँ मैं संगवारी। बड़ा दिक्कत हो गई भाई, रात के बिस्तर में लेटे हूँ, मोला सीधा नींद आ गई। सुबेरे के एती ओती करत करत पूरा थक गे रहिस ना पूरा शरीर ह, ओकरे सेती नींद आ गया। क्लास में डांस वांस तको करना रहिस हे, ओकरे सेती पूरा गए हो गया। तो संगवारी हो, मस्त सुबेरे सुबेरे अभी मोर दोस्त ला मैं विदा करत हूँ। ले तो गोलू। हाँ ठीक है भैया, जा रहे हैं। मिलते हैं। मिलते हैं, मिलते हैं। कितना टाइम आवे? 9 बजे आवे नहीं? 9 बजे आऊँगा। ले तो बाय बाय। तो अभी दोस्त ह तो मस्त चल दिस रूम संगवारी हो, और मैं यहाँ अभी मस्त मतलब बर्तन वर्तन ला पूरा मांज ले, रातेच कन मांजे हूँ, सुबेरे नहीं मांजे हूँ, रातेच कन फटाफट से मांजे हूँ, ओला फिर रखे हूँ। ओकर बाद सीधा बिस्तर में आहूँ, 2 मिनट लेटे हूँ, थोड़ी देर बाद प्रैक्टिस करूँ इसे के, और सीधा सुतीच गया संगवारी, उठीच नहीं पाया, और उठे रहिते तो हो जाते प्रैक्टिस वैक्टिस, लेकिन नहीं हो पाइस, कोई दिक्कत नहीं। संगवारी हो, अभी मैं मस्त खात हूँ केला सुबेरे सुबेरे, काबर कि सुबेरे सुबेरे फ्रूट खाना चाहिए बोलते ना, तो मैं फ्रूट कुछ नहीं रखूँ, बस केला बस रखे रहते, काबर केला मस्त पसंद आथे मोला, ओकरे सेती उही रखे रहते, तो उही खात रहते हूँ। किसी देख केला तो रहिस हे, तो चलो उही मस्त फटाफट से खा लेता हूँ। संगवारी हो, अभी तो मैं मस्त केला खा रहे हूँ। अब चलो संगवारी हो, करता हूँ मैं ये वाले ब्लॉग ला मस्त एडिट, काबर कि रात कन तो मैं बिना एडिट करे ही सूत गे रहे हूँ फटाक से। कैसे सूते हैं मोर समझ से बाहर, मैं कभी ऐसे नहीं सूतूँ इतना जल्दी, कैसे मैं सूत गया समझ से बाहर, काबर कि इतना काम वाम कर रहे हूँ, ओकरे सेती शायद जल्दी नींद पड़ गई सोई। कोई दिक्कत नहीं। तो चलो मस्त फटाफट से ब्लॉग ला एडिट कर लेथन अभी तो। तो संगवारी हो, अभी मैं मस्त मोर ब्लॉग ला एडिट कर रहे हूँ। अब मस्त हो गया एडिट फटाफट से, 7:30-8 बजने वाला है संगवारी हो। एडिट करे बहुत लंबा टाइम लगथे ना, ओकरे सेती कोई दिक्कत नहीं, एडिट हो गए। अब जाहूँ फिर से मस्त अपलोड करे ला वही वाले ग्राउंड में, कोई दिक्कत नहीं रहा है। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं करता हूँ यहीं पर खत्म। और वीडियो अच्छा लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। फटाफट से एडिट, काबर रात कन तो बिना एडिट करे सूत गे रहे हूँ ना। कहते।